ऐसा जाना वहाँ ऊपर वाली के संगे। हे भगवान हमार तो नाक कटवा देलस। आओ ससुर बताओ तनी तोरा घबरो मत तू। चल तनी हम घरे। अरे देवा बीबी के सेवा में मेवा, अरे देवा बीबी के सेवा में मेवा, अरे देवा बीबी के सेवा में मेवा। इतना गिरल नहीं कि हम उठाई, उठा के दो का? अरे रानी तनी उठा के दे दे एकरा। बाबूजी से का बतियाई? चला इतना गिरल औलाद हम सपनों में ना सोचले रहनी। हाँ का भेल बाबूजी? ज्योति कहाँ बिया? इतना बेचैनी के गोली खा के ज्योति के काहे ढूंढत रहो? हम कहता नहीं ज्योति कहाँ बिया? वो तो अपना हस्बैंड के साथ शॉपिंग करे मार्केट गई बिया। अरे वो अपना हस्बैंड के संगे ना, अपना साजन के संगे मुंह मारे गोल बिया। देखिए बाबूजी, अगर किराएदारन के भगावे के बाद तो हम भगा देता नहीं, लेकिन किराएदारन के ऊपर इतना घटिया इल्जाम मत लगाई। और साजन तो बगल वाले रूम में सुतल बाड़न। हमरा आँख में मोतिया बिन नइखे हो गई कि हमरा दिनों में ना लौकी। हम अपना आँख से देखनी है कि दूरो चिपक के घूमत रहे है बाजार में। बाबूजी अपना बेटा के बारे में ऐसन घटिया बात मत करी। वाह जी वाह, बेटा घटिया काम कर सकेला, हम बातों ना कर सकी। वो बेचारा नाइट ड्यूटी करके बगल वाले रूम में सुतल बा। अगर विश्वास ना होके तो चल के देख ली। अरे हम अब देख के आओ तनी, तू का देखा? चली देखी। चली चला ना, चला चला चली। बदमाशी खाली करता लो हरम दादा, हमरा खाली ना कटवा सकल रहता। हाँ चली। अरे राम रे राम, अरे बाप रे। अरे होइजा कहाँ? ओकर रूम में हिजा बा। हाँ चल। हेलो रही तब न खुली। नाइट ड्यूटी करके आइल बा, सुतल होई। खोलवावा ना, खोलवा साजन। हमरा के देखी रहुआ, देखी सुतल बा। अरे सब केहू एकजुट होके हमरा काहे जगह में आइल बे लोग? हमार जमल हमरे के सिखावे। आधा घंटा पहले कहाँ रही सब बताओ। हमें ही जा रहनी है, सुबेरे से सुतल बानी हमें जा नाइट ड्यूटी से आके। अभी नींदो ना पूरा भइल कि आँख खुलवा देनी है लोग। अरे आँख तो खुलवाए हम तार बेटा, बुझाइल ना? रघुआ का कहता नहीं बाबूजी, हमरा कुछो नहीं के बुझात। एमे बुझाए के का बात बा? बाबूजी के बारे में तू जानते बाड़ा, जा तू सुत। का जानता हे? दिल्ली शहर में 200 गज में मकान है नहीं के बनल। अरे बाबूजी, रहुआ नियन दिल्ली शहर में लाखों आदमी मकान बनैले बाड़न। बाबूजी हमरा के सूते दी। सुत, बाकी अंदर से कुंडी मत लगई है। लो अब ओकर कुंडियो उखाड़ लो। बैक कुत्ता कहीं का। पूछी ना। ऐसे कैसे हो जाई ना? बाबूजी राउर मातम खत्म हो गई लोखे, तो कुछ घर के काम के बारे में बात कइल जाओ। ऐसन हो ना सकेला ना ना, हमारा कैसे धोखा खा जाए। तो यही से हम कहतानी कि रुआ चश्मा बदलवा दी, राउर नजर कमजोर हो गई बा। हमार नजर कमजोर हो गई बा? हम अब उड़द चिड़ै के पाँख गिन सकीले, नजर कमजोर हमार भइल बाटे का? हम कहीं भगवान होने के ने ई का बदतमीजी है? पूरा घर के पुलिस स्टेशन बना के रख देने भाई रउआ लोग। अरे बाबूजी अनपढ़ हैं, लेकिन रउआ तो पढ़ा लिखल हैं। कम से कम बाबूजी के कुछ तमीज तो सिखाई। ऐसे पहले की ताहत तमीज हमरा घर के दहलीज लांगो, तू आदमी बन के बता दे कहाँ से आओ तोरा। हेने से आवतानी। तहार दिशा नहीं की पूछत, हम तहार दास्ता पूछतानी। हम अपना बीवी के शॉपिंग करावे ले गए रहनी हाँ।
समझनी और कहीं ना गई रहनी है। इंस्पेक्टर साहब रउरे बताई अपन बीवी के शॉपिंग करावल कोनो गुनाह है? ना ना, हमियो अपन बीबी के शॉपिंग करावे ले गए। हाँ। आपन मेहरारू के शॉपिंग करावल गुनाह नहीं के, लेकिन केहू के मेहरारू दूसरा मर्द के संगे शॉपिंग करो ई गुनाह बाटे। अभी भी तू भला आदमी लेखा बता दो कि तार मेहरारू केकरा संगे शॉपिंग करत रहलसिया, बताओ। हस्बैंड संगे। कौना हस्बैंड संगे? का हमरा मेहरारू के 10 गो हस्बैंड बा? हमरा संगे गई रहली हो। अरे है ना, सुन, बिना जवाब देले कहाँ? रात के 10 बज गईल बा, भूख लागल बा, खाना खाए जाता नहीं। खाना तो तारा के हम एजे खियाए। खाना? रउरा घर में खाना आज बनल बा? न तो का पूरा परिवार बारात में जाके खाला का आए। अब अहियो कहो तनी इंसान के पूत लेखा बता दे। सच में रउर घर जे बा ना थाना जैसन बन गइल बा। कहवा से आवत आड़, कहवा जात आड़, केकरा संगे आवत आड़, केकरा संगे घूमत आड़। तो जैसन पुलिस स्टेशन में चोर से पुलिस पूछेला वैसने क्वेश्चन पे क्वेश्चन पे क्वेश्चन पूछल जाता। अगर हमरा पे शक बानू तो हमरा के मत रखी किराएदार, खाली करा ली अपन मकान, और ना तो उठा के फेंक दी हमर सामान। चलो तानी। अच्छा, तो तू हमरा बाबूजी पे केस कर दो कि इंस्पेक्टर साहब के बाबूजी महीना पूरा होके के पहले ही खाली करा दिले। हमरा पे एगो रहम करी, ई बात हमरा बता दी कि राउर बाबूजी रात में कई बजे सुतलन। कल से हम सुतला के बादे आइब। हाँ जाए दी। हम कोनो मुंह नोचवा है का? माफ करी, हमरा के माफ करी, जाए दी। हाँ बाबूजी रउआ किराएदारन के पागल बना के धो दे हो। अरे पागल तई कुल हमरा के बना के धइले बाड़े सा। अरे बाप रे बाप। रउआ के कोनो भ्रम हो गइल बा, ई सब वैसन आदमी ना हवे सो। तू सारे 1500 किराया खातिर अपना सगे बापो के पक्ष मत लिया। जहिया कोनो किराएदार रउआ पे केस ठोक दी हनु, किराएदार के तंग करे रउआ छोड़ दे हब। अरे बाबूजी, दूसरा के चक्कर में रउरा काहे आपस में झगड़ा करतानी? साला अजीब किराएदार से भेंट भइल बा। बाजार घूमे ले केहू के संगे, घरे आई केहू के संगे। दिमाग के तो दही जमा के छोड़ देले बाड़े से एकदम। बाबूजी तनी शर्म करी, एजे राउर पतोहियो खड़ा बिया। आ त खाड़ा काहे बाड़ी? कोनो हम उनका नीचे से सोफा खींच ले बाड़ी की खाड़ा बाड़ी? ए जी, फालतू के बदकही छोड़ी, चली अपन कमरा में चलल जाओ। चलो चली। सारा दिमाग फाट गई। बेटा साजन, तारा बारे में तो हमरा कुछ सोचा ही के पड़ी।